लाख पंखियों का डारा। डारा। 30 लाख उतपुत खोणी का जीव है, बे मनसां ऊं तो पैदा हो जाए, मनसां ऊं खत्म हो जाए। वाह साहब, वाह, अरे। जलमता यूं नी दिए भाई, हमें हैंग जलम गया, मरता नी दिए कि हमें हैंग मर गया। वाह। बीने उतपुत खेण बोल्या करे। अरे, अरे। आ उतपुत खेण सोमासे के मों पैदा होया करे। वाह, वाह। 30 लाख उतपुत खोणी का जीव, 20 लाख पंखियों का डारा। डारा। 9 लख जळ का जीव बे 10 लख पशु परवारा। परवारा, ओ परवारा, बस। मोटा मोटा रत्नाकर जैड़ा समदर है, बीमें 9 लाख जाति का जीव जळ के मोंई उपजे। वाह। अन पाछा जळ के मोंई समाई। समाई जैसा, वाह, वाह, वाह। 9 लख जळ का जीव, 10 लख पशु परवारा। परवारा। 11 लाख कर्म कीट बे 4 लाख मोनू विस्तारा। विस्तारा हो, विस्तारा। 11 लाख कर्म कीट जीव कीने बोल्या करे? अरे, अरे। के ने कोई बोरे बेवण के वास्ते पग है, ने कोई उड़ण के वास्ते बोरे पोंख है। पोंख है, अरे, अरे। पेट माथे हिरक हिरक जूणी पूरी करया करे। अरे, वाह। बीने कर्म कीट की जीव री जूणी होया बोल्या करे। होया करे, वाह साहब, वाह। मोनखे जलमे आन खोटे खोटा धंधा करे। वाह। बीने भगवान महाराज दोबारे कर्म कीट की जीव री जूणी दिया करे। वाह साहब, वाह। जना कह्यो के 11 लाख कर्म कीट बे 4 लाख मोनू विस्तारा। विस्तारा, वाह, विस्तारा। लख 84 इयो होया बे कोड़ है बनी 18। 18, 18। ओ तो संत महात्मा 84 लाख जिया जूणी को परियोण बतायो। बतायो, वाह साहब, भला ही बतायो। बाद में कह्यो के पृथ्वी करोड़ 50, जो में 14 करोड़ अंधारी। वाह। 50 करोड़ पृथ्वी लंबी चौड़ी पड़ी है। वाह साहब, वाह। जकी में 36 करोड़ में सूर्य भगवान चक्कर काटे। वाह। यानी वो सूरज रो प्रकाश पड़े। वाह साहब, वाह। 14 करोड़ वो अंधेरियो बने, 12 ही मास 24 घंटा आंख मीचुड़ी जड़ो अंधेरो अंधेरो रह्या करे। अरे, अरे, ओहो। बी अंधेरिये बने देश को साजन है, बे 12 घंटा चांदनो करन आपके उत्पन्न करे। वाह। अन 12 घंटा बंद करन आपके बे विश्राम करे। करे, अरे, अरे। जना कह्यो, पृथ्वी करोड़ 50, जो में 14 करोड़ अंधारी। अंधारी, अरे, अरे। करोड़ 36 मोय बड़े सूरज की जोतक सारी। सारी हो, सारी। 50 करोड़ पृथ्वी में जको सूरज रो प्रकाश नी पड़े, सूरज रो प्रकाश 36 करोड़ के मोय पड़े। पड़े सा, पड़े, हो, हो, हो। बाद में कह्यो के 50 करोड़ पृथ्वी की की हेठे पूरी होवे। वाह। जना कह्यो के नव घींचों, 13 तरवरों, सात सायरों रूधी, 10 पशुओं, पांच पर्वतों, मोनविया तीन मुरादी। मुरादी, ओ। तीन पंखी परवीण है, बा पृथ्वी बडगी बादी। बादी, ओ, अरे, ओ अरे। संत महात्मा 84 लाख जिया जूणी रो, 50 करोड़ पृथ्वी रो अलग अलग इनो परियोण बताया। किया है, वाह साहब, वाह। जना आ 84 लाख जूणी भुगते भुगते 84 लाख जूणी रो अवसर पूरो होवे। जना पाछो एक बार इने मोनखे जन्म रो मिनख ने मौको मिल्या करे। मिले है, वाह साहब, वाह। मोनखे वो अवसर मिल्यो जना भगवान जाके हाथ जोड़ प्रार्थना की। वाह। हे महाराज, ओ मैं 84 को चक्कर बहुत दोरो पार कियो। वाह साहब, वाह। हमके मने मोनखे को जन्म दो तो 8 पोर 32 घड़ी आपको नाम हिये माथे भूलूं कोनी। वाह। आपरे नाम रो जको दसवंतियो भगत बण गयो। बण गयो, वाह साहब, वाह। दसवंतिये भगत रो के कारण है कि मेरे घर में 10 मण बाजरी हुई तो 9 मण घर में बरतूं। वाह। अन 1 मण को पुनाती निमतर लगा दे। वाह साहब, वाह। 10 रुपयों री घर में बचत हुई तो 9 रुपया घर में बरतूं, 1 रुपयो पुनाती निमतर लगा दे महाराज, पण ओ 84 को चक्कर मैं बहुत दोरो पार कियो। कियो है, वाह। भगवान महाराज कह रहे, भाई देखो, तने मोनखो तो दूं, पण मोनखे के बदले में तू आय परो खोटे खोटा धंधा करी। वाह। ए तने पाछी 84 भोगणी पड़ी। पड़ी, अरे यार। तने कह्यो के चोरी, जारी, जीव संतावणो, हत्या, लोभ और अहंकार। वाह। ए सौ कर्म है पापों का भागू, बे नर जासी नरक द्वार। ओहो हो हो। चोरी करणी, जारी करणी, जीव संतावणो, हत्या करणी, लोभ करणो, अहंकार करणो, ए नारकी का द्वार है। ए करी जने तने 84 में जावणो ही पड़ी। पड़ी साहब, पड़ी। के बाप जी, पहल के किया जका कर लिया, पण हमके मने मोन के पिंड घड़े घड़ गोळ मेल्या अर गोळिया संसारी। संसारी, ओ संसारी। जावो पिरोणी खाटण खरसो, सत सांसो बोपारी। बोपारी, ओ बोपारी। संसार में भाई दो प्रकार का धंधा है। वाह। एक उपक्रम धंधो, एक सुकरम धंधो। उपक्रम धंधो मत करी, सुकरम धंधो करी, हाथ हूँ दान पुण्य करी, भाई तेरा आवण जावण का गमन कट दी, जा तने अवमान को दीनो। दीनो, वाह। वाह प्रभु। जणा कह्यो के पिंड घड़े घड़ गोळ मेल्या अर गोळिया संसारी। संसारी, ओ संसारी। जावो पिरोणी खाटण खरसो अर सत सांसो बोपारी। बोपारी, ओ बोपारी। ओ दरबार धणी रो कहिजे बंदा तो मत हाली अहंकारी। अहंकारी, ओ अहंकारी। संसार में जान भाई अभिमान अहंकार ओ मत करी। ओ धन मेरो है, आ माया मेरी है, फलानी वस्तु मेरी है, तेरो कईं नहीं है। वाह। तेरो तो एक सिर्फ 4 दिनों रो गोळवासो है। गोळवासो, अरे, अरे। भगवान महाराज कईयों रो तो गोळवासो लंबो लिख दे जणा 80-90 बरस ले रा। अवश्य है वो। कईयों रो कम लिखे जणा 50, 60, 40 में ही जाणो पड़े। पड़े, अरे, अरे। तो हंगळों रो गोळवासो बराबर नहीं होया करे। ना। जावो पिरोणी खाटण खरसो अर सत सांसो बोपारी। बोपारी हो, बोपारी। ओ दरबार धणी रो कहिजे बंदा, तू मत हाली अहंकारी। अहंकारी हो, अहंकारी। 10 मुदरा जीव कवल किया अर बाबे देव तणा दरबारी। दरबारी हो, दरबारी। 10 मुद राखी, 20 मुद पोंटी, तेरी खरसी होसी त्यारी। त्यारी हो, त्यारी, वाह। तेरा वादा 10 मुद का कियोड़ा है। वाह। तेने 10 मुद कदी नहीं पोंटीजे। वाह रे साहब, वाह। जा तने 10 हूँ हंसो माफ। वाह। 20 हूँ हंसो तू पोंट्यो जाई। जाई, अरे यार। 20 बोरी बाजरी हो जे, 19 बोरी घर में राख लेई। वाह। एक बोरी जको पुनार के निमित्त लगा दे। वाह साहब, वाह। साय कबूड़ों के सोंतरे माथे दो, साय कोई ब्राह्मण की लड़की को ब्याह होवे तो बी में दो। अरे, अरे। साय बोले कोई औंकल बळद होवे तो बी ने सारो। अरे, अरे। पण बी में एक दाणो नहीं हेरणो। अरे, अरे, वाह साहब, वाह। 20 रुपयों री कोई प्रकार की घर में बचत हुई तो 19 रुपया घर में बरत ले, 1 रुपयो जको पुनार के निमित्त लगा दे। वाह, वाह साहब। जणा कह्यो 10 मुद राखी, 20 मुद पोंटी, खरसी होसी त्यारी। त्यारी हो, त्यारी। भगवान महाराज मानखे जलम में भेज दियो। वाह। भगवान देखो रे, ओ राम को नाम तो मुंडे हूँ ले रो, पण पुन तो का अन्न बिनो का धन बिनो होवे कोनी। होवे कोनी, अरे, अरे। तो इने नी देऊं तो के प्रकार को पुनर्थ करी। वाह साहब, वाह। भगवान महाराज मानखे जलम में भेज दीनो, घणो धन, घणो धीणो और पैसो और टको और चौगणो बापरियो। वाह। लारला वादा भूल गयो। अरे, अरे। हंस हंस भेळो कर कर जमी में गाड़णो हरू कर। अरे यार, ओ हो हो। जणा कह्यो के सोच्यो धन धरती में गाड़्यो और गाड़ कियो भू भारी। भारी हो भारी। धन गाड़ते धरती हंसी, तू भूल्यो फिरे गेवारी हो गेवारी। धरती माता बोल मूर्ख ने समझावे। ओ हो हो। ए मूर्ख, आ माया मेरे में मत गाड़। वाह। मेरे में कई लोगों गाड़ी, बे लोग गया परा, बा माया मेरे में पड़ी है। पड़ी है। तियाली रही मेरे में। वाह। तेरे हूँ तू हाथ हूँ बोंट, बोंटोड़ी जद जरूरत पड़ी नी, वाह। जद तेरे अगोतर तैयार है। आडी है, वाह साहब। आ माया एक दोब स्वरूपी है। वाह। दोब ने कतरता रहो और पानी नावता रहो तो लीली हरियाली झिगझिगाट करी। अरे यार, हवे। पानी में डबो दो न कतरनी छोड़ दो तो ऊंसी आन हूक दी। वाह। तो माया को कारण है, पुनार के निमित्त थोड़ी थोड़ी बोंट वोकरे नी, वाह साहब, तो वाह। बा माया सोगणी पड़ जा करे। अरे, अरे। सोचो धन धरती में गाड़्यो और गाड़ कियो भूम भारी। भारी हो, भारी। सोचोड़ो धन थारो धरती खासी, खासी कटक किनारी। किनारी हो, किनारी। का तू मेरे मो गाड़े, कदी एड़ी टेम पड़ू बारे पड़ी, तो का तो लायणो लागी, तो बळन राख हो जी। वाह। का कोई चोर पड़ी, तो बे ले जी। वाह साहब, वाह। हंस मती नो तू हाथ हूँ तेरू बोंट, बोंटूड़ी आगे जरूरत पड़ी जदे तेरे आगे अगोतर तैयार है। तैयार है, वाह साहब, वाह। सोचो धन धरती में गाड़्यो और गाड़ कियो भूम भारी। भारी हो, भारी। सोचोड़ो धन थारो धरती खासी, खासी कटक किनारी। किनारी हो, किनारी। जणा कह्यो के नार देवे जद पुरख बरजे अर पुरख देवे जद नारी। वाह। जणा कह्यो के एक घर में दो मता जोरा घर जावण का मूल। मूल। एक होवे हाथों को पुजारो, दूजोड़ो होवे थूल। थूल। एक घर में दो जणा जाता रहे, एक के भाई बामणी माता को थान साफ रहे, वो बामणी माता पूजे ने एक भाई भोमिया जी पूजे। पूजे, वाह साहब। तो बींगे घर में कदी हल नहीं पड़े। आसी बात है सही। तो आदमी वो जन्म घर में लियोड़ो है, स्त्री बींगे लारे आयोड़ी है, पण भाग दोयों रो ही बराबर। बराबर, भारे आ रहा। तो कोई ओड़े वो स्त्री पुनात करण को विचार करे, आदमी आडी लकाड़ दे। वाह। एन आदमी पुनात करे, स्त्री आडी लकाड़ दे, तो आडी जिन उड़े तो करोड़ रुपये में पुन कर दे ही नहीं। अरे, अरे, कोई हक नहीं। तो वो कमी नहीं भया करे। अरे, अरे। समाजोग में कोई चार साधु हा, चार धाम 68 तीर्थ की यात्रा माथे गया। अरे, अरे। आज की टेम में चार धाम की यात्रा करनी चावे तो साधन भी है, लोगों कने पैसा है, चौथे दिन वो चार धाम 68 तीर्थ की यात्रा करने हवाई जहाज की टिकट दे तो पासा आवेला। वाह। पुरानी टेम में चार धाम 68 तीर्थ की यात्रा माथे जाता। वाह। जना ज्यादा हूँ ज्यादा मने 12 महीना लागता, तकड़ा बेता तो 9 महीना तो मने जरूरी लागता। अरे यार। चार धाम 68 तीर्थ की यात्रा कर परान बे आपके देश में पासा आवे। वाह साहब वाह। उने वो माया हंस हंस भेळी करने जमी में गाडनी हो, वो ही मौके तलाब माथे भेळो गयो। वाह। वो चार साधु में एक साधु थोड़ो आळसू, वो बेवण में थोड़ो हारू पड़तो। वाह साहब वाह। तो वो माया हंस हंस भेळी कर कर जमी में गाडनी, दूसरो बिन के कोई गहना गांठा घड़ा लिया, कोनों में जको मुरका घाल लिया, गले में फूल घाल लियो, पूंठियो बळ पैरे नी, खोए माथे गादड़ो, तलाब माथे मौके में भेळा होया। अरे यार। वो चार साधुओं में एक वो आळसू वो बोल्यो के आपों चार धाम 68 तीर्थ की यात्रा कीवी। कीवी है, वाह। हमें आपने एक टेम जे कियोड़ी रसोई परी कोई जिमावे नी। वाह। तो आधो पुन मी रसोई करणी ने दे दो। दे दो, वाह साहब, वाह। वो साधु है, ओ विचार कियो और पण माया हंस जमी गांडी बन देखियो और के मैं हाथ हूँ कदी धर्म कियो नी, पुण्य कियो नी, नित कियो नी, नेम कियो नी, कोई व्रत कियो नी। ओहो। एन पुण्य में गुण की है, एन की पुण्य में लाभ है, बीन बात कोई ठा कोनी। वाह। और 12 महीना फोड़ा भुगत्या, पैदल यात्रा की, एक टेम रसोई करणी में आधो पुण्य दे दे। अरे, अरे। तो आपो करो तो पुण्य में के गुण है, के लाभ है, के औगण है, कोई ठा तो पड़े नहीं। पड़े, वाह साहब। आया, ये बोलो, वो साधु ने परिचय पूछो, भाई साधु थे कई जिले का हो, कई थारे राज्यों पड़े, कई थारे तहसील पड़े, के आपो आपको जिले को, राज्य को परिचय बतायो। वाह। पछे वो बोल्यो, साहब, वो हम धकणियो, वो के भाई थारे आज में रसोई पाणी। बे साधु बोल्या के भाई आठ पोर में एक बार तो ई काया ने अन्न को भाड़ो नी दो नी, वे। तो आ काया नी बासे। वाह। आठ पोर में एक बार तो देनो ही पड़े। पड़े। और कोई जगह भाई शहर बाजार आयो जना आठ पोर में एक बार तो काया ने भाड़ो देनो ही पड़े। पड़ी, वाह साहब, बात दो। वो गुलामणी बोल्यो के नेड़ो भाई शहर बाजार है कोनी, ओ मारो घर नजदीक रह्यो। वाह। मारे घरे हालो, थे स्नान सपाटा तो कर लिया तालाब माथे। वाह। एन मारे घर में जेड़ी श्रद्धा है, वाह, वाह, वाह। जेड़ी एक टेम थोने रसोई करा, थोने विदा है कर दे। वाह, अरे आ रहा। बे साधु बोल्या के भाई थे भाव प्रेम हूँ मोन मनवार हूँ करो तो मैं हालो घणाई। वाह। के मोन मनवार हूँ थोने कहूँ, बस मारे घर में तो करण काजण वालो हूँ ही हूँ। एने आज तो मारे घरे ही हालो। अरे यार। बे साधु बड़ा रवाना हो गया। हो गया है। चार साधु और एक वो बुलावणियो पहुंचे बुआ जे घरों के बराबर गया और मोटूड़ो मार्ग छोड़ पाए टळ्या, घरों हमें टळ्या। वाह। घराली धरोणी फेड़े माथे तैयार ऊभी बोली रे के चारों दिनों रा ढरूड़ा न भेळा चार ओळींदा लीवड़ा। कित आयो है? एन उने हिदूर जो। वाह। वो बुलावणी बोल्यो के केड़ी भोली बात करे के समाजोग में चार साधु, चार धाम, 68 तीर्थ की यात्रा माथे गियोड़ा। वाह। एन मौके हूँ मिल्या है न आपणे घर में पग मंडणा करावण, उने रसोई जरूरी करावण। आपणे नुई न दो ही। बा घराली बोली के घणो साधु मोह लागो है तो थे ही साधु के भेळा जो। वाह। मैं तो घर में घट्टी आज मोंडी कोनी, थे ही रहो बड़े हेजी बड़े साधु ने के जिमा। वो बोलावणियो बोल्यो के घट्टी नी मोंडी तो बिन बात की चिंता नी करनी। वाह। ए पाड़े में घर घणाई है, एक पाली आटो उधारो लिया। वाह। ए चार साधु है जको आमने जेड़ी घर में श्रद्धा है, जेड़ी लूण है, मिर्च है, तड़को है, बी दे दे होन। ए आपरे रसोई करन रवाना हो जी, हारे वाने आटो पीस पासो दे दे। दे दे, हाँ, वाह। पण ओने तो बुलान लाया हूँ, साधु ने रसोई जरूरी करा। घराली बोली के घणो रे साधु मोह लाग्यो तो हूँ मेरे घर में बैठन एक लोटो पानी नी पीऊँ। अरे, अरे। लोग लुगाई के भगदड़ लागो और साधु बोलिया के एड़ी कंकाली को अंजळ कर लियो नी। कोई काम नहीं। तो ए चार धाम 68 तीर्थ की यात्रा निर्फल होती। वाह। वो बोलियो के बाबा के थे घर में थारे सुख शांति रासो, भगदड़ मत मचावो, मैं मारे आगे जाता रसोई करो। कर, हाँ, वाह साहब, वाह। बुलावणी बोलियो के यूं तो एड़ो ही हबावे, आ तो हदाई यूं टोकरियो बजावे। बजावे। थे ई ठोड़ बारे बैठा रहो, हूँ पाड़े में घर घणाई है, आटो पीटो, बर्तन बीजा ले आवां, थोने ई ठोड़े रसोई करान, थोने रवाना ही कर। कर, हाँ, वाह। वो पाड़े के घरों में ढळ्यो और साधु तो झोला घाल दिया खाक में, आपके रवाना हो गया। रवाना होई वे, अरे, अरे, के करे? 2 बीघा सेटी गया और हमें कोई रस्ते में मिनख मिलियो। वाह। साधु बोलिया, बिन मिनख हमने पूछ्यो के भाई, ओ लारलो घर के जातियों को है? अरे, अरे। वो बोलियो, रे भाई, धके घर वाला तो कहीं से पानी पियोड़, पण घर लारे गयो न हमसे परिचय कुकर पूछो? वाह। के मोड़ी मौके में तालाब माथे मैं स्नान सपाटा किया, मैं तो चार धाम 68 तीर्थ की यात्रा माथे गियोड़ा। वाह। एन ओ ई ढोणियाळो धणी हमें जाग्यो और के हालो मारे घरे रसोई करावो, मैं तो मीठोड़ गया न घराली तो भगदड़ मचायो तो मोने लोटो पानी नी आयो कोनी, वाह साहब वाह। के थे तो भाई केटा अणबाकब आदमी आ। वाह। मारे ओ गांव रो बासी है, मैं इने तीन पीढ़ी हूँ जाणो। जाणो, वाह। हात बामण होमी कोई पसकुण्याळो फिरतो आजे नी। वाह। बोने मुट्ठी भरा ओ घर दोणा नी गाते। ओ हो हो हो। एन थोने भाई रसोई, के भाई मैं तो अणबाकब आदमी केटा। वाह साहब, वाह, वाह। तो के अजय पग सेका उठावो, धके कोई शहर बाजार आवे नी। ओ। पिंठोड़ करियो। वाह। लाल ही हर थे फिटी करो। करो, अरे, अरे। के मारे तो नी ताई फिटी कियोड़ी, वो मौके हूँ थोने वही पूछ लियो। अरे, अरे। बे तो आपके रवाना हो गया। वाह। दूसरे दिन बुने वो साधु ने बुलावणियो और उन्हें साधु ने हमें धकणियो मौके हूँ तळा माथे भेळा हो गया। वाह साहब, वाह। हमें धकणियो बोलियो के बाबा, काल साधु ने घणा बुलाया यार, कस रसोई कच्ची कराई पक्की? ओहो हो, वाह। जना बोलियो के भाईड़ा, कहीं कच्ची न कहीं पक्की। के कुकर होयो? के हूँ तो मोड़ी साधु ने बुला लेन आयो न घराली ठा नी क्यों करी मन में जसी जको गोंगरा करन ढूकी। मैं तो बोने जजमान आड़े पाड़े में कोई आटो पीटो बर्तन लावण वास्ते गयो और बे तो साधु तो आपके रवाना ही हो गया। गया है, वाह साहब वाह। हमें धकणियो बोलियो के बाबा, थारे घर में हारो नी तो क्यों साधु ने गोई गाती? ए, अपरासेत क्यों लियो भाई? भाई, हारो तो सब है मेरे कने, ये देण लेण, पैसा बीजा सब मेरे कने है, बी कने तो कहीं कोनी, आ तो ठोंग है रुखाली है, कह तोणियो तेरे बोना मांगे ठी माथे चढ़े। अरे, वाह साहब, वाह। बा तो बर्तनों की रुखाली है, तो बी कने सामान बी कने कहीं कोनी, पण बी कने तो वो हब्बा वाड़ी रही। अरे, अरे। बे साधु तो आपके बुआ गया। वाह। माथे यूं करते करते शिवरात आई, तीजनियो हिंडे माथे हिंडा लेवण ढूकी, हरदा कन ढूकी, डोकराली डोकरी इलोड़ा आयो, बाई हिंडे माथे की। वाह। जना कहन के लुगाई के पेट में बात खटे तो मिनी के पेट में घी खटे। घी खटे, वाह साहब वाह। बे हरदा करण ढूकी, हिंडा लेवण ढूकी, पूछण ढूकी के भाई आधे फागण तो शिवरात है। वाह। एन आधे सेत गंवरे महीनो आडो, गंवर आडो एक महीनो रह्यो। वाह साहब वाह। एन लुगाई के तो गंवरों मोटो कोई व्रत है ही नहीं। नहीं, वाह। ओण आमने पाड़े में गंवर कुण उजम ही। वाह साहब वाह। एक बोली के ओण तो मेरी उजमणी, दूसरी बोली के ओण तो मेरी भी उजमणी। वाह। डोकराली डोकरी बोली के थे गंवर उजमणे की बात तो करो, पण थने ठा है के उजम्या करे? हाँ। के माऊ, मारे तो यूं होनुड़ी है के हाथ नी उजमे, हंगली उम्र नी पाके, बिचाले कोई जय परी, तो लारे कोई परिवार हो रहे जके बिने पोनो माथे मुरिया मेलना पड़े, टोटको तंत्र मन लारे रे जको ने करनो ही पड़े। पड़े है, अरे, अरे। ए नी तो ओण धीणो ही है, जमानो ही हकरो है, ओण गमरू उजम तो बेड़म बेड़ा। वाह। डोकराली डोकरी बोली के यूं कोनी तो के एक आधो पेट को फर्जन साय सोरो परणावो, साय सोरी परणा, बाद में गमरू उजमे नी, वाह। तो बींगो मातम चार गुणा बत्तो होया करे। ओ हो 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 हो। बे पाड़ोसणो बोली के माऊ, मोने तो कईयो ने होया 5 बर, आयो ने कईयो ने होया 7 बर। वाह। थारे माथे की मींडी धोळी पड़ गई, थे एक आधो तो पेट को फर्जन परणायो, थे गंवर उजमी। बाबा। के म्हे भाई के उजमा, म्हारे तो लेण लेण है, बूढ़ी के हाथ रह गया, बूढ़ियो कहणो मोने नी। यूं खर्चे बिना तो गंवरो उजमीजे ही नी। वाह। के हिसाब हूँ पूछो, कई वही आठ कटला बूढ़ी तक बात करो। अरे, अरे। भाई, आठ कटला हूँ तो हमजू कोनी, 1-2 महीना हर साल पहला गंवरू पहला बात करूं के आण उजम दूं, आण उजम दूं, पूछूं जिद्या ना को ना ही दे। दे, वाह। के बाबू इयो कोनी के दे, हिसाब पूछो थने बूढ़ियो एकर दे दे ना, दो दे दे, हदा ना नी दे। वाह। तो के इयो करो के अस्त्री गंवर में म्हारे देखो बूढ़ियो कन हुनोड़ी बात है। हुनोड़ी, वाह, वाह। गंवर के मो बढ़िया हूँ बढ़िया भोजन बणे देने बा लुगाई गंवर उजमे देने पसे 8 पोर में एक बार पति ने बेड़ी हागी रसोई पक्की करावे नी। हाँ। तो बीने गंवर हुई कोई चार गुणा बीनो पुनर्जन्म है। बड़े, वाह साहब, वाह, भलाई बड़ी। बे हफ्ता कर परी हींडा ले लेवा न अब आपके घरे बीकर की। वाह। हागड़ी बूढ़की बेगी उठी न घड़िये में क्यों काढ़्या, आसा किया, कई बरोंगे घटकी छोटूड़ी भारी कर झीणा पिया। पिया है, वाह। पी परान फाफड़ा बणान पोतो ने कह रे, पोतो बाबे ने जो बुला लो, गो रोटी किवड़ी ठाडी होती। वाह। दो ही पोता दौड़ गया के बाबा, बाबा, हमने बूढ़की माऊ फाफड़िया बणाया, थोने घरे आवण को कह्यो है, यूं कह्यो के सेका आवे ज्यों रोटी ठाडी होती। वाह साहब, वाह। बूढ़िये देख्यो रे, कदे होगन को भागी नी, आज दिन उगते इने भगवान कुण मिल गयो जो मने भला घरे लोकियो। अरे, अरे। बूढ़ियो दौड़ घरे जेर आंगणे गए, अध बिसाले पीडो मेलुड़ो, माथे थाली मेलुड़ी, घी न फाफड़ा, खोंड घातुड़ी, चार लड़ी बिसावणी बिसावड़ी, दोयो हाथों में लोटो लीवड़ी, होवण की तीजणी हो ज्यूं तैयार होगी। बस वाह। बूढ़ियो बोल्यो रे, कोई तीज नी, कोई त्योहार नी, कोई लंबी भाव, कोई मेहमानी, कोई आमने घरे नी। ते इतनी रीत की तने एड़ो केदड़ो आयो है? वाह। बूढ़की बोली के घर में हाथ हुको होवे, मोरे हदाई त्योहार होवे। वाह साहब, वाह। हूँ करनाली न थे जीमणिया। वाह। ते पड़पोसा पसे लइयो, रोटी खासी देर होजी, ठाडी होजी। अरे, अरे। बूढ़ियो देखो, अभागणी मरे, पूछ्यो तो हुणावे कोनी, मन में बात है जो आप ही हुणाए। वाह, वाह। बूढ़ियो हाथ धो परो, पागोथी जोड़, चूरण के वास्ते बैठो। बैठो है। नजदीक हिर परी ने हाथ एक सीढ़ी आन बैठी। वाह। मैं बातों सीढ़ी के हूँ काल हींडे माथे की, ई ली गंवर उजमे जना ई ला हैंग रे जी भारी किलो उने। वाह। ई ला उजमे जना ई ला रे जी उने। अरे, अरे। आमणे दोतणु परबार कोई मिनख नू निसो नी करे। करावणो है, वाह। एड़ो मौको आयोड़ो, हूँ गंवर उजमूं तो। हम कौन उजम ले? बूढ़ियो बोल्यो के तू मने भलो लगे? वाह। के क्यों? के लंबी बात कोनी, 1.5-2 महीनों की बात है, चार साधु बुलान लेन आयो। वाह साहब, वाह। एक पाली आटो टके 3 पियो परो घी लूण मिर्च लाग्या। ते जो को फेड़े में पण लोटो पाणी नी पीवण दीनो। वाह साहब, वाह। हमें चार पंदरिया मेल्या, गोभी काकड़ी मेली है, माथे ऊंदरी मुताई है, मने तू फोटा ने 1000 रुपया उठे घा दे। बस साहब, वाह। एड़ो हूँ भोळो कोनी। हाँ, बड़ो होशियार हूँ। बूढ़की बोले तो के साधुओं ने तो नी जिमावे तो घणो ही गिड़े। वाह। एन गंवर नी उजमे तो बींगे टाळो रे गळे के मो। वाह साहब, वाह। बूढ़ियो बोल्यो के तू जोणे, तेरो टाळो जोणे। अरे, अरे। मेरे कोई नी लेणो देणो। वाह। मेरे धके आज बात की है, भले बात की तो इन बात का फोड़ा पड़ेला। पड़ेला, वाह। बूढ़ियो जीमन हासड़ू कन रवानो होयो। वाह। बूढ़की पूछे रे के पसे खर्चो घणो लागी? के उजमी जको लागी। वाह। मेरो एक पैसो नी लागे। नी लागे। जना कह्यो के नार देवे जद पुरख बरजे, पुरख देवे जद नारी। नारी। होतो थको लवण रया, मोरा पाप का भरया रया भंडारी। भंडारी ओ भंडारी। कोई ओड़े हूँ स्त्री पुनार्थ करण कियो, आदमी आडी लगाड़ दीनी। वाह। एन आदमी पुनार्थ करण विचार कियो, स्त्री आडी लगाड़ दीनी। वाह साहब, वाह। बोंगा भंडार पाप हूँ भरोड़े ही रया, बोंग हाथ हूँ कोई दान पुण्य होयो ही नी। नी सा, नी, वाह। जना कहे ऊंचा नीचा लब कर होंडे, जूं डाकण जूं शहरी। शहरी ओ शहरी। टाबर धोरे में जे बिल में हाप निकले, डोलो बावे, वो नाग बींज के फण करे। वाह। यूं बूढ़ियो भी माया के मो मगन होयोड़ो। कोई के मैं हाथ हूँ कोई राम को नाम लियो नी, मुंडे हूँ हाथ हूँ दान कियो नी, पुण्य कियो नी। ए मैं हूँ, मैं ई गांव में बूढ़ा बूढ़ा, मैं हूँ 20-20 बर मोटा, मने हंगलाई बाबो कहे। तो हूँ और बाबो नी लागू। पण क्यों? ओंगे अड़े जन ओने उधारा ओसणा पैसा दूं, भले ब्याज हूँ, भले नेरो लूं। तो जन मने बाबो कहे, तो गुण कोई राम के नाम में है नी, कोई के में नी है, गुण है जो कोई माया के मोई है। माया में, वाह। वो माया ऊं मगन होयोड़ो फिरे, वो किने नी गिना रे। अरे, अरे, पाप भरो। ऊंचा नीचा लब कर हांडे, ज्यूं डाकण ज्यूं स्यारी, बसंग जी फणकियो राखे, दुनिया संचण गारी। गारी। आप बड़ा हरि ने नैना जाणे, लोभीड़ा अहंकारी। अहंकारी हो, आप बड़ो होयोड़ो के भगवान को के मोटो है, हूँ हंगो मोटो हूँ। मैं हूँ 20 बर मोटा, मन बाबो के पसे हूँ हंगो मोटो हूँ। बी माया को मगजूड़ फिरे। अरे, अरे। एक दिन बूढ़की कह्यो रे, गंवर नी ऊजमी तो पड़े देड़ के मो। आपणे घर में घर बरताऊ धीणो, आ बाधी टूट गई, जको इंगे गोंठ दीनोड़ी, जको पहला दही जुड़ूं तो दही उसाळ दे, माथे झाग जुड़ूं तो झाग खिंडा दे। कसियो कढां, लाओ तो मेरे झलकाली रामायण तो मिटे। मिटे। के बूढ़ी कह्यो के कना बात की, के आज बात कियोड़ी, थे घर आयोड़ा न मैं एक घर रे रिखियों का नजदीक। हाँ, कढां लाओ। बूढ़ियो के करे के पूंठियो पहरे तो फाट जाए, तो धो परो, हमट परो, खोए माथे घाल ले, बे 4-6 महीनों में पाछा बटूर बंधे, इनके पाछो धो परो, बेर को ई खोए माथे घाल ले। अरे यार, आवे। पूंठियो मेल दियो न हजियो हो गया रवाना, तो के हूँ तेरे कसियो कढा लाऊं। वाह। खेड़े हूँ बाहर निकल ढूका, बीघो बरी सेटी गया, बूढ़की झांकी लारे के सूटा ही लत्ता दियो और धके बे तो वो पैसा मांगी। अरे, अरे। के वो पूंठियो तो रह गयो लारे, के पोतो ने दे मेल दो, हूँ तेरे कसियो कढा लियाऊं। हाँ, वाह। पोतो ने कह्यो के बाबे को पूंठियो पकायो, दो पोता लेन गया, ए बो के हूँ दे दूँ, बो के हूँ दे दूँ, बे रगदोड़दा, रगदोड़दा, खंकोड़दा, पकड़ायो बाबे, घाल लियो खोवे। खोवे। खोवे गया न हो गया रवाना। वाह। रिखिया ने जाने हेलो कियो रे, रिखिया घरे? के घरे हूँ, कुण आदमी है? के फलाणो। वाह। रिखियो बोल्यो और के बाबा, नाम तो हूँ थारो हदाई हुणूं। अरे, अरे। पण आज हूँ पहले थे कदे ही मेरे घरे नहीं आया, आज थे कुकर पोंतरे में आया, कुकर आया? के भाईड़ा कहीं आवणो न कहीं जावणो। वाह। कुकर? के बूढ़की के कसियो टूट गयो, बींगे जो कोई गोंठ नुड़ी, हूँ घरे पहुंचे हाथे देने आऊं, कोई गांव में लो कदे, कने बुनी जुबरो, कने बुनी जुबरो। अरे, अरे। पासो आऊं जिद बा रोज टोकरियो बजावे। वाह। तू कसियो काढ दे तो बींगे झलकाली रामायण मिट जे। एन तेरे जो दो पैसा ही बन गए। वाह। के बाबा थारो जीव नेनो घणो, के बिन बात तने नी देखणो। वाह। तेरा पैसा हाथों हाथ। वाह साहब, वाह। रिखियो आपणो भगवान को भगत हो, आपको दिन दिन उदम कर दो, सुबह शाम भगवान की माला फेर दो। वाह साहब, वाह। अदोड़ी पड़ी, नेड़ी पड़ी खोंस, मो घाच्यो रोंको, कसियो परो काढ, बींट, डोली दी गोंठ। वाह। के हे बाबा, ओ कसियो। वाह। के कसियो भाईड़ा मने दिए, पण हुणा तेरे के देण लेण, के पैसा, के वाह। थोड़ी देर रुक जाओ, थोड़ी। 2 मिनट की बात है हमें। वाह। इतनी पड़ी नहीं छोड़ी। अरे, अरे। के हम थोड़ी रुक जाओ। अरे, अरे। आ देखो, हम सुर सूखने में कड़ी सूख गया। हाँ, सूख, सूख, सही है, अच्छी बात है, हाँ। अरे, अरे। कसियो कढान लेन आया। वाह। जना रिखिया के, भाई, हम यूं करो, कसियो काढ तो के भाई, हुणा तेरे के कितना दाम तू दया करे? वाह। के बाबा, दुनिया हूँ दूँ 1.5 आनो। वाह। एन 1.5 आनो देऊं थूं। वाह साहब, वाह। हमें बाबे पूंठियो दे परो ने एक आड़ी खोजे में हाथ घाच्यो ने एक उपड़ी में घाच्यो। वाह। के भाईड़ा तेरे तो मोल ही ते हिसाब कोई कियो, मेरे पैसा 4 आनों का खूंचे में छूटा नोखोड़ा। वाह। पूंठड़ो पोंतर गयो और बूढ़की दारू पोतो ने दे मेल्यो, बे रगदोड़ता लाया जो पैसा 4 आनों का ही गमा दिया। वाह साहब, वाह। हारे दिन उगे तेरे 1.5 आना की जगह 2 आना दे देऊं। वाह। हैं तू मने कसियो दे रो। दे रो, वाह साहब, वाह। रिखियो बोल्यो के बाबा, थे पंच आदमी पंचायतिया करतो फिरो, कद थे मैं हूँ पकड़ावो न कद मने 1.5 आनो दो। वाह। मेरा गोडा दुखी जे तो मैं हूँ घणो बेजे नी, दिए मने घणो नी। वाह साहब, वाह। हूँ किने टाबर डोंगड़ी डालो तो तारे थारे आऊं, कद थे मने पकड़ावो न कद मने 1.5 आनो दो। दो, वाह। उधार वालो सिस्टम कोनी। वाह। एन ओ कसियो पोंसे आयो, हाथे आयो, भले पंखवाड़ो बीते हूँ आयो। वाह। और थने हागी जगह मिली। हाँ। पण उधार वालो सिस्टम बाबा, मैं आज पहले मेरे हाथों न कोई दीनो, न कोई हूँ भले दूं। अरे, अरे। के भाईड़ा, बात तो तई ले बळती की किवी। वाह। मारे बूढ़की के काल ताड़ो कर लियो, जो काल ताड़े माथे झड़को कियो कोनी, दो जोवणी काल आली, दो आज आली चार, दो हार आली छह। जोवणी सब भेळी हो जी, बूढ़की में इतनी हरदा कोनी, बूढ़की ऊपर झिरणियो खसे कोनी। बाबा। तू मोटू पेट करन आज मने कस्यो दे रो, अन हारे तेरा पैसा पुगा देऊं। दिन उगे में फर्क होवे, तो तेरे पैसों में फर्क होवे। रिखियो बोल्यो के बाबा, कई पीढ़ियों बीत गई, बूढ़िया ही बात करता के हियाळे को ये इंठोड़ उगे, एन जेठ के महीने दिन इंजिगा उगे। मने तो हागी ठइये उगणो पड़े, मने थोड़ो बेम लागे। बेम लागे। दिन दिन उगणो पड़े, पण थे मेरे पैसा कदी नी पुगाओ। वाह। रिखियो बोल्यो के बाबा, एक भोरो लेणो न हाथ भोरो लेणो। अरे वाह। कस्यो तू दे देऊं, पण हूँ छोड़ूंला अगोतर नी। कला कद अगोतर आवे। हारे दिन उगे के मो तेरा को दो ना दे देऊं। अरे, अरे। के हे, ओ पड़्यो कस्यो ले जा। वाह। कस्यो लेन बाहर निकल्या न के हमें ले होळे होळे। घरे जान बूढ़की ने कह्यो रे, मैं तो मने मेघाई ने 15 ठोकी माथे के मो। बीने दिन उड़ा के में भिड़ी। वाह। कने शहर बाजार गया तो लूण मिर्च लाओ। वाह। बीने तो हूँ ले आया, मेघालियो बड़े रिगलो नरी करे के गोडा दुखे दिए बड़े कोनी, कोई टाबर ने डोंगड़ी तणान परो आवे लारे। अरे, अरे। तो हूँ भी हूँ पकड़ाऊं कोनी, तू बीने देई मती ना। बूढ़ियो कहो, बूढ़की बोली के हूँ एड़ो देवण वाळो ना हूँ, घर में देवो बोई को जराऊं नी। वाह। हूँ इतनी थोड़ी बड़े हूँ, तो थे लाया हूँ पैसा दूँ। हाँ। हूँ बीने कदे ही नी दूँ। वाह। बिन बात की थे चिंता छोड़ दो। वाह, वाह। माथे तो बहुत हालत रह्यो। वाह। रिखियो बूढ़ो भगवान को भगतो, माळा फेरतो फेरतो माथे में भगवान का आया बेवाण जो दरीखो ने ले गया। वाह शाबाश। लायो भगवान महाराज बेमाता चोपड़ा फरियाद के भाई फलाणो आदमी संसार में गयो। वाह। बिने इतो वादा किया के धर्म करूं, पुण्य करूं, नित करूं, नेम करूं, व्रत करूं, उलना करूं, तीर्थवासी करूं। वाह। इण संसार में के के कियो, भगवान ने जमदूतों ने भेज्या के पकड़ लाओ बीने। हाँ, बिल्कुल। वाह। इण संसार में कितो पुण्यार्थ कियो। वाह, शाबाश। जमदूत आया घूमता घूमता धके लादो ने गुर्द परो ठोक ने पकड़ दे दरीखो ने। वाह, शाबाश। दरीखो ने लेगा धके वो रिखियो तैयार बैठो। के आ गया बाबा, के आ गयो। अरे, के लाओ मेरो डोडो नो। के केंगो? कस्यो कढा ले गया थे, के हूँ हारे पुगाऊं। अरे, अरे। हूँ एक महीनो अडीक्यो। वाह। थे पुगाया कोनी, हूँ आ गयो धके ने, हमें थे आए रा लारे। लारे। हमें तो मने देणो ही पड़ी। पड़ी, जागा आ गई है। बाबो बोल्यो और के भोळा, तू डोडो नेंगो होश करे। मैं 10 रुपया, 20 रुपया, यो कई थपियों परी बणा बणा न कोई मेणिये में बींट बींट जमी में गाड्या, मेरे जरूरत पड़ी जण बारे काढो। वाह। बे हेंग बिण जिगा री। वाह, वाह। तू डोडो नेंगो होश करे। के बाबा, थारे लाख रुपयों की मताई बा मेरे राख जेड़ी। बस। मेरी खरी कमाई को हूँ डोडो नो नी छोड़ूं। नी छोड़ूं। कला कने कोनी लई के तो के कसियो दोरो, के कसियो हुवे तो पैसा हुवे कोनी। वाह। इतको कसियो न को पैसा सब रया लारे। वाह, वाह। और रिखियो बोल्यो जमदूत ने के भाई इने थे पकड़ो, मेरो कसियो पाछो काढ। वाह। जका रास जरूरत पड़े नी, बे भगवान के दरीखो ने सब तैयार पड़्या। वाह। जमदूत बीने पकड़े। वाह। वो रिखियो दे रोपो नु बोयो लारे गुदी कने मोंडो, डोडो को फटको कसियो एडी कने लाय पूरो कियो। कियो, वाह, सब वाह। तने कहो, कोंटा भाग्या दर्द करे तो जीव बदला कबू नी छोड़े। छोड़े सा, कदी। कोंटो भागुड़ो दुख पसवा शरीर में करही, वाह। तो जीव बदलो मोड़ो बेगो तो होजी, पण बदलो जीव कदे ही नी छोड़े। सा, नी, ना। कसियो काढ रया, भगवान महाराज बेमाता आया, बोल भाई, संसार में गयो थे धर्म कियो, पुण्य कियो, नित कियो, नेम कियो, बोल। बोल। के बापजी भूल गयो और हमें पासो मेलो तो धन पुण्य का धोरा लगा दे। वाह, वाह। हमें पासा जावण का सोचा है। वाह, वाह। धर्मराज बेमाता जमदूतों ने कह्यो, भाई यूं करो, वाह। ओ बड़ो भगवान को दोषी है, इण हाथ हूँ कई नी कियो। वाह साहब, वाह। ऊंधो लटकार, उकाळ उकाळ पाणी, साबगा दे दे, लीली कोंबड़ी हूँ पीटो। वाह साहब। भगवान को दोषी है। वाह। जना कहे, ऊंधा टेरे मार धरावे, सोटे लूण फवारी। फवारी, अब फवारी। उठे मारो जीवड़ो थरर कोंपियो, भाई छूटूं किसी उधारी। वारी। पसे वो चिल्लावे, ऊंधो लटकायोड़ो, हाथा जोड़ी करे, बाप जी, कोई छूटण को रस्तो बताओ। कोई रस्तो नहीं। भगवान महाराज कहे, भाई, हाथ हूँ धर्म पुण्य कियो हुवे तो छोड़ दो। वाह। मुंडे हूँ राम को नाम लियो तो छोड़ दो। वाह। के वो तो बाप जी नी लियो तो तीजो रस्तो है कोनी। छोड़ो कटे। शाबाश। रस्ता हंग पो रमडो ले परो के जमदूतों ने के अभी नीसो नोखो। वाह। नीसो नोख अन हाथ पग बांध अन गोल मोल दड़ी बणा दो। वाह। दड़ी बणा ने एक कीड़ों का कुंड पड़्या, मो नोख दो। वाह, शाबाश। नीचे हूँ कीड़ा सूंटिया बरी, माथे हूँ हाडा उड़ी, करो करो करी, टोंसो भर नेरी ठोकी। ठोकी, अरे, अरे। जना कहो, कीड़ों री कुंड कागला टोंसे न फेर 84 त्यारी। त्यारी। मोहन कहे के अवसर में आयोड़ो हाथ हूँ धर्म पुण्य नित नेम कईं नी होयो, मिनखों के दीनी जकों के आडी दीनी। दीनी, अरे, अरे। जकों ने पाछी 84 भोगणी पड़ी। पड़ी, वाह साहब। कीड़ों री कूंड काग लाटों से फेर 84 त्यारी। त्यारी। अरे कलजुग में गुरु जसनाथ भणीजे तो असली ज्ञान। वाह साहब। जय बोलिए जसनाथ जी महाराज की।